समृद्धिया द्यः, वसुन्धरा द्यः। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। वसुन्धरा द्यः बौद्ध धर्मावलम्बीपिनिगु निंतिं समृद्धिया द्यः कथं कयातःगु दु। वसुन्धरा द्यःयात लक्ष्मी द्यः कथं साधना यायेगु याइ। वसुन्धरा द्यःया साधना यात कि धन सम्पत्ति दइगु, व्यवसाय, रोजगारी बांलाइगु जूगुलिं थुम्ह द्यःयात समृद्धिया द्यः कथं कयातःगु खः। बौद्ध धर्मावलम्बीपिन्सं वसुन्धरा द्यःया साधना यायेगु निंतिं दँय्‌दसं भाद्र कृष्ण तृतीया व माघ कृष्ण तृतीयाया दिं व्रत च्वनेगु याइ। थुगु जन्मय् जक मखु, न्हापाया जन्मय् नं, पूर्व जन्मय् जिं अज्याःगु अकुशल कर्म यात ला कि छु थें, गुगु कारणं यानाः जि बुसांनिसें गरिब जुइकाः जन्म जुइमाल, गरिब परिवारय् वनाः जन्म जुइमाल, छेँ मरुथाय् वनाः जन्म जुइमाल, अथवा छेँ दुथाय्, नये दुथाय् जन्म जुयाः नं ब्याछ्वःबलय् मखुथाय्, अज्याःथाय्, गरिबथाय् लात, मखुथाय् लात, अथवा दुथाय् च्वनाः नं हानं व अन सम्पत्ति सुनावन, याः थें मज्यू, याः थें मज्यू। वसुन्धरा द्यःया मू थाय् कथं येँया वसुन्धरा दोलयात कयातःगु दु। वसुन्धरा द्यःया नामं हे नामांकन यानातःगु थुगु थासय् वसुन्धरा द्यःया महत्वं जाःगु देगः पलिस्था यानातःगु दु। वंगु भाद्र कृष्ण तृतीया असोज 4 गते शुक्रबार गातिला वसुन्धरा व्रत कथं वसुन्धरा दोलय् सलंसः भक्तजनपिं वसुन्धरा द्यःया व्रत च्वंगु दु। थुगु दिं येँ, यल व ख्वप न्यंकं वसुन्धरा द्यः पलिस्था यानातःथाय् थथे व्रत च्वंगु दु। वसुन्धरा द्यःया व्रत च्वनीगु इलय् म्हासुगु वस्त्र पुनाः छछाः जक नयाः व्रत च्वनीगु याइ। धार्मिक विश्वास कथं वसुन्धरा द्यः समृद्धिया निंतिं पुज्याये माःम्ह द्यः खः। गुगु परम्परा बौद्ध धर्मय् विश्वास यानाच्वंपिन्सं यायेगु याः। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।